देखिए आज हम बात करें शादी ब्याह के ऊपर। अपना बिहार में जे बा गांव समाज में शादी ब्याह सबसे बड़ा मतलब इशू होला। अगर लड़के के पढ़ावलो जाता तब ब्याहे खातिर कि पढ़ लिख ली तब ब्याह में ढेर मतलब बढ़िया ब्याह होई मने पैसा कौड़ी और घर दुआर भी। अगर कोनो मजदूरों परिवार बा तो घर दुआर अपन बनवाता पूरा मेहनत मजदूरी करके काहे खातिर कि घर दुआर हो जी तो लड़का के हमरा ब्याह शादी हो। सब चीजों के घुमा फिरा के ब्याहे पर केंद्रित बा हमनी के जीवन और कोनो चीज पर फोकस नहीं के ज्यादातर लोग के। शादी जे बा शादी बुझे कि बहुत बड़का जंग बा, जीवन के बहुत बड़का जंग बा। अगर शादी भइला के बाद 2-4 साल एकदम हंसी खुशी से बीत गए तब बुझे कि वो इंसान अपना जिंदगी के बहुत बड़का जंग जीत गए। शादी जे बा बुझे कि कोर्ट के पेशी खानी बा। पहले राउर पहचान हुई, शिनाख्त जोन कहल जाला। पहले राउर पहचान हुई, फिर राउर कोर्ट में पेशी हुई जौना के देखौटी कहल जाला। एकरा बाद रुआ तारीख मिली अब पेशी शुरू हो जाई। पहला पेशी तिलक के दिने होला और दूसरा पेशी बरियात के दिने। ओ दिन रउआ के मुजरिम घोषित करके एगो दुगो ना सीधा 7 गो धारा लगावल जाई जौना के 7 वचन कहल जाला। बुझ जाए कि वो जीवन के रउआ अंतिम आजादी है घूमे की। जितना घूमे के बा घूम ली, लेकिन 7 फेरा घूमे के बा भैया घूम ली। ओकरा बाद तो रउआ के मेहरारू अपना उंगली पर घुमेबे करी। ओकरा बाद रउआ जज वकील माने पंडित जी गाँव जवार अग्नि के साक्षी मान के अपन सजा स्वीकार कर लेम आ जिंदगी भर खातिर बन्हा जाए में पवित्र शादी के बंधन में। अरे वाह। देखी लोगन शादी एगो ऐसा अपराध बा जौना में एक ही सजाए बा, ना कोनो फरमाइश बा ना कोनो गुंजाइश बा, बस एक ही चॉइस बा, सीधा उम्र के। वेरी गुड। देखी शादी के दिने जौन बाजा बनहाला वो दिन ऑर्केस्ट्रा में तो शादी के बाजा के साथे पूरा गांव भर नाचेला। लेकिन शादी के बाद जौन बाजा बाजी तहरा घर में ओमे तहरा अकेले नाचे के पड़ी, वो एक टांग एगो टांग तो मार के तोड़ दी तहार झगड़ा हुई तो। आ जे सोचत हुई कि ना हमारा साथे ऐसा ना हुई ओकरा खातिर ये कहे कि अपना मेहरारू के समझावे के जे प्रयास कैले बा, अपना मेहरारू के समझावे के जे प्रयास कैले बा वो अपने हाथे अपना मारो में बांस कैले बा। समझदार के इशारा काफी बा। देखिए शादीशुदा आदमी के ही हाल बा कि वो घरों नहीं के चला पावत। शादीशुदा आदमी के ही हाल बा कि वो घर नहीं के चला पावत। आज जेकर शादी नहीं के भइल देखी पूरा देश चलावता। अंत में बस इतने कहम भैया लोग कि जबले गांधी जी से दोस्ती नहीं के होत तबले शादी के सपना मत देखें। बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारी, बेहतरीन, लाजवाब और कमाल के अदाकारी गोपालगंज के नारी। हाँ, गोपालगंज के नारी हमनी के बीच में आ रहल बाड़ी शिल्पी रघवानी। तो जोरदार ताली के साथ स्वागत करें खूबसूरत, ब्यूटीफुल, क्यूट एक्ट्रेस शिल्पी रघवानी जी की। तो ताली बजाई लोगों। अरे बाप रे बाप। नमस्ते। नमस्ते। एक बार हाथ मिला ली, पैसा 100 दो। लात खाएंगे लेकिन हाथ तो मिलाएंगे। कैसा लगता? का बताई हमरा तो एकदम अपन गांव जैसन फील होता। सच में मन तो हमारे एकदम गदगद हो गई। मन गदगद हो गई सो देख के कि हमरा के देख के बड़ा ही सुनना चाहता नहीं का रहू कदम तो फ्री में कोनो खराब लगी। रवा से ज्यादा हमारी एजा के शो अच्छा लगा था। चलिए ठीक बा। तो एक बार जोरदार ताली बजाई शिल्पी रघवानी जी खातिर। यो का कॉमेडी करे लगा हमनी के रोजी रोटी पे हो जाता कि लात मरी है। चलिए एक बार विराजमान हुई रहुआ और एक बार फिर से ताली बजाई लगन शिल्पी रघवानी जी खातिर। तो उतना दूर बैठा तो नहीं, और पास आए क्या? पास में बैठ जाई था नहीं महाराज। चलिए ठीक बा, भेजा ठीक बा। तब ठीक से बैठ गई नहीं? अच्छा लगता? बहुत अच्छा। कैसन बनी? एकदम मस्त, झक्कास। झकास बनी, ब्यूटीफुल। रवा जौन समझ ली। इतना दुबरा काहे गइल बनी? एकदम पातर। एकरा के दुबराइल कहल जाला, एकरा के फिट कहल जाला। ऐसन बॉडी बा केहू के? हमनी के एगो हो जानी से त गौवा में कहला से सूख गइल बा। हैं? रवा तो खैला बिना सुखल बनी। तो सब टाइम में लाग गइल बा। त कहां से खाई? अथवा माचल बहने धो दिले बनी।
खाली धोइले रहत है खाहू के नहीं के मिलत कई दिन से उधइल बा। अच्छा ये केकरा खाती बा अपनी खाती ना। हाँ रउए खाई। शिल्पी गिरुआ से कुछ कहे के चाहतनी आप कहे कि ये चाहतनी कि ई दिल रउआ खूबसूरती के शिकार हो गई। ई दिल रउआ खूबसूरती के शिकार हो गई। का बताई पहले नजर में प्यार हो गई। आ चांद में दाग नहीं खे ये हमरा आज पता चलल कि चांद में दाग नहीं खे ये हमरा आज पता चलल जब हमरा असली चांद के दीदार हो गए। वाह वाह का आज बात तो बा। तनी खिला कोई दिया। ये बात में हमरा कुछ बोलल चाहता नहीं। बोले आई लव यू आप सब के रवा के ना। वो आदमी समझा था बेहोश बैठी। ई रवा खाती ना रहला उ रवा सब खाती बा जे हमरा के इतना प्यार दुलार और आशीर्वाद देले बा। तो शायरी मरनी हो आई लव यू सुनी तो सब कोई हैं? यही से कहा जाला कमाए धोती वाला खाए टोपी वाला मेहनत कोई नहीं हो फल काटा से फसल काटी लो लोग। ठीक बा भाई ये बात रहल। हाँ रवो के कुछ सुनल चाहता नहीं का। सुना दे कान तरसा तो सुने खातिर। तब का हाल बराबर। हमार हाल तो जब से आइल बनी रुआ देखते बनी हाल हमार बेहाल बा। का है हमरा के देख के तो का करी रुआ के देखा तनी हो इतना न दिन से रुआ के देखा तनी हो कि जब रुआ सामने आइल बनी तो बुझी कि बुझाते नहीं कि हम का करी। कैमरा चालू हो जाता तो हमारा से बोलिए नहीं निकले खाली कैमरा बंद होता तो बतियाएगा नहीं।